बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं न्यूज़ वन टुनाइट विद मी सैयद आसिम रजा। नाज़रीन, आज के प्रोग्राम में इस वक्त अगर हम बात करें तो पाकिस्तान में एक पहिया जाम हड़ताल का हर तरफ जिसे कहते हैं तोती बोल रहा है, यानी कि ताजरों की और जमात इस्लामी की जानिब से आज हड़ताल की कॉल दी गई थी। और हड़ताल किस वजह से कॉल दी गई थी, जिसमें मईशत के हवाले से बात की जाए तो ताजरों पे जो टैक्स लग रहे हैं या फिर जमात इस्लामी के जो मुतालबात हैं जिसमें IPPs की जो रिवाइज पेमेंट्स की बात की जा रही हैं और ख़ास तौर पर कैपेसिटी चार्जेस को ख़त्म करने की बात की जा रही है। महंगाई के खिलाफ ये एक सिलसिला है जो शुरू हो चुका है। एक धरना और एक रैली उन्होंने पहले की थी, उसके बाद उन्होंने कहा था कि हम दोबारा आएंगे। अब ये सिलसिला शुरू हो चुका है और उसके बाद आगे क्या होगा 28 का उन्होंने कहा था और आज कामयाब हड़ताल पूरे पाकिस्तान में ताजिर बरादरी की जानिब से और जमात इस्लामी की जानिब से पाकिस्तान में की गई। दूसरी तरफ हुकूमत की जानिब देखा जाए तो उनकी जानिब से एक तवातर के साथ एक ही राग लापा जा रहा है और यहां तक कहा गया है, आज भी ये कह दिया गया है कि जी हम ताजरों की ब्लैक मेलिंग में नहीं आएंगे। उससे पहले अवैस लगारी साहब ने स्टेटमेंट दी थी कि IPPs की पेमेंट जो है उनको रिवाइज नहीं किया जा सकता, उसमें कुछ निगोशिएशंस की जा सकती हैं, लेकिन जो एक कहते हैं ना अंधेर नगरी और चौपट राज वाला सिलसिला है कि कैपेसिटी चार्जेस आप बिजली इस्तेमाल करें ना करें लेकिन आप मुजरिम हैं क्योंकि आप पाकिस्तान के शहरी हैं और आपको वो कैपेसिटी चार्जेस पे करने ही करने हैं, जिसकी मद में आप अपने अमलाक को बेचें, अपने जेवर बेचें, अपने बच्चों की तालीम खत्म करें, अपनी सेहत का सौदा करें, लेकिन आपने अपने बिजली के बिल जमा कराने हैं और वही 62 रुपए पर यूनिट के हिसाब से अगर देखा जाए, बल्कि अगर आप टैक्सेस का मद में देखा जाए जो टैक्सेस लगाए जा रहे हैं और ये तमाम चीजें शुरू होने के बाद भी मजीद कीमतें बढ़ती जा रही हैं, उसमें रुकावट कहीं नजर नहीं आ रही। इसको अगर हम देखें तो ये एक बहुत अहम मसला नजर आता है इस वक्त जो सर फहरिस्त में। और उसके बाद सुप्रीम कोर्ट के जजेस की तादाद बढ़ाने का फैसला कर लिया। जो बात हो रही थी तरमीम के हवाले से कि जजों की मुद्दत मुलाजमत में शायद तौसी कर दी जाएगी या फिर कुछ और मामला शुरू कर दिए जाएंगे, जूनियर सीनियर और सीनियरिटी के हवाले से तमाम इख्तियारात हुकूमत अपने पास ले लेगी, लेकिन उसके बाद उसको टोटल डिनाई किया गया। लेकिन अब एक जिसे कह सकते हैं ना कि एजेंडा जो जारी हुआ कौमी असम्बली के हवाले से, तो उसके अंदर ये तरमीम आ चुकी है कि छेड़छाड़ होगी, डेफिनेटली जजों की तादाद बढ़ाई जाएगी। उस पर उज़्र ये दिया जा रहा है कि जो पेंडेंसी है केसेस के हवाले से लोगों को इंसाफ नहीं मिल रहा, तो उसके लिए जजों की तादाद बढ़ाना जरूरी है। तो 23 जजों की बात की जा रही है कि उसके ऊपर एक तरमीम लाकर आइन में और उसकी तादाद बढ़ाई जाएगी। क्या हुकूमत के पास नंबर गेम है? क्या तमाम जमातों को ऑन बोर्ड ले सकेंगे? ये बहुत सारे सवालात हैं। फिर उसके साथ साथ अगर हम बात करते हैं तो फिर तहरीक इंसाफ के हवाले से भी एक आम गुफ्तगू की गई और कहा गया है कि उनके साथ भी आड़े हाथ जिसे कहते हैं ना उनको लिया जाएगा और उनकी खास तौर पर बात इक़्तिदार के हवाले से, यानी उनकी जो हवस है या फिर उनको कहा जा रहा है कि इक़्तिदार की भूख जो है उनके लिए वो NRO मांग रहे हैं, यानी कि खान साहब की बात कर रहे हैं या उनकी जमात की तरफ से किसी ने बात की, तो ये बात की जा रही है ताकि उनके केसेस माफ किए जाए और वो वापस इक़्तिदार में आ जाए। तो ये बातें की जा रही हैं, इनके हवाले से आज के प्रोग्राम में बात की जाएगी। मेरे साथ जो मेहमान शुरका है मैं उनका तारुफ करूंगा। मैं लेता हूँ वक्फा, उसके बाद दोबारा मिलते हैं। वेलकम बैक। एक दफ़ा पे खुश आमदीद कहते हैं और अपने मेहमान शुरका का मैं तारुफ कराता चलूँ। हमारे साथ स्टूडियो में तशरीफ रखते हैं इख्तियार वली खान साहब, सीनियर रहनुमाए पाकिस्तान मुस्लिम लीग नून के, आपको खुश आमदीद कहते हैं। उनके साथ तशरीफ रखते हैं सैयद तनसीर बुखारी साहब, माहिर कानून और मईशत, सीनियर लॉयर हैं, आप सुप्रीम कोर्ट के साबिक टैक्स बार प्रेसिडेंट भी रहे, आपको खुश आमदीद कहते हैं। बैरिस्टर उमैर खान नियाजी साहब हमारे साथ तशरीफ रखते हैं, रुकने कौमी असम्बली हैं तहरीक इंसाफ के, और हमारे साथ बैरिस्टर आमिर हसन साहब मौजूद हैं, सीनियर रहनुमा है पाकिस्तान पीपल्स पार्टी के, स्काइप के ऊपर, आपको भी खुश आमदीद कहते हैं। इख्तियार वली साहब, आज तो बहुत सारी चीजें, सवाल आपसे ही होगा, जवाब आपके ही मांगे जाएंगे। पहले सवाल आपसे करूंगा कि आज जो हड़ताल और एक कामयाब हड़ताल का सिलसिला ताजिर बरादरी और जमात इस्लामी की जानिब से, मैंने बहुत कुछ अपनी इब्तिदाइया में बोल दिया और आप ब्रेक में कह रहे थे कि सवाल भी आपने कर दिए और बहुत सारे जवाब भी इसमें आ गए, तो आप क्या कहेंगे कि इस सूरत हाल को कैसे देखेंगे कि जो ताजिर बरादरी इस वक्त जमात इस्लामी की डिमांड और इसमें एड ऑन होती जाएंगी चीजें, आपके यूटिलिटी स्टोर्स के लोग भी इस वक्त सड़कों पे हैं, धरना दे के बैठ चुके हैं, आप कैसे देख रहे हैं कि ये हालात किस तरफ जा रहे हैं? थैंक यू वेरी मच, बहुत शुक्रिया राजा साहब। बात ऐसी है कि हम एक ऐसे गाड़ी की स्टीयरिंग पर हम बैठे हैं कि जिसकी मईशत का जो पहिया था वो सड़क से उतर चुका था। इस मुल्क की सारी इंतज़ामी मशीनरी जो है वो उलट पुलट कर दी गई थी। आपको अगर याद ना हो तो मैं थोड़ा सा रिफ़्रेश कर देता हूँ कि आज से कोई
थोड़ा अरसा पहले आप देख लें, 2 साल पहले ये बात हो रही थी कि पाकिस्तान दिवालिया हो रहा है, पाकिस्तान सोमालिया बन रहा है, पाकिस्तान जो है तो उसके 3 टुकड़े होने वाले हैं और ये मुल्क टूट जाएगा, ये हो जाएगा, वो हो जाएगा। 2022 में जब हमने गवर्नमेंट संभाली, पीडीएम की गवर्नमेंट में, तो हमने यही कहा था कि एक हमने रियासत बचानी है, दूसरा मुल्क बचाना है, तीसरा हमने जो इकोनॉमी है उसकी रीडायरेक्शन करनी है। रीडायरेक्शन उसकी हो गई है। आज मोडीज की रिपोर्ट आपने देख ली है कि वो मुस्तहकम से बेहतर पे चली गई है, विच इज़ आई थिंक, मेरे ख्याल में ये बहुत बड़ी बात है। वरना जब हमने पीडीएम की गवर्नमेंट बनी थी तो उस वक्त पाकिस्तान ग्रे लिस्ट में था। आप सबको पता है, पूरी दुनिया को मालूम है, ये कोई छुपी बातें नहीं है। मैं फैक्ट्स के साथ बात करूंगा। जहां तक हड़ताल की बात है, तो जमात इस्लामी हो, कोई भी पॉलिटिकल पार्टी हो, ये उनका डेमोक्रेटिक राइट बनता है कि वो एहतजाज करें, वो प्रोटेस्ट करें, वो आवाम के वो मसाइल जो शायद हुकूमत को कभी नजर ना आए हैं, तो वो उसको, माजरत के साथ इख्तियार साहब, सबका ये राइट है कि वो प्रोटेस्ट कर सकते हैं। मैंने लफ्ज पॉलिटिकल इस्तेमाल किया है कि पॉलिटिकल लोगों का, जो सियासी कुव्वतें हैं, सियासी जमातें हैं, ये उनका राइट बनता है कि वो अवामी मसाइल की निशानदेही करें। तहरीक इंसाफ भी तो पॉलिटिकल पार्टी है। I don't think so कि they could behave like a political party। अच्छा, बिहेवियर में फर्क है, ठीक है। उनका जो लीडर है वो अभी तक एक पॉलिटिकल लीडर की तरह बिहेव नहीं कर सका, तो पार्टी कैसे करेगी? तो उनका जो हड़ताल है, जो उनकी स्ट्राइक है, बिल्कुल हम मानते हैं। आए, बैठते हैं, बात करते हैं। देखिए, एक बात होती है ना कि हम हुक्मरानों की भारी गाड़ियों का बोझ नहीं उठा सकते, हम हुक्मरानों की अयाशियों का बोझ नहीं उठा सकते। आज अयाशियां बंद है, भारी गाड़ियां नहीं है, बिल्कुल कोई खर्ची नहीं है। अब मुल्क की डायरेक्शन की अगर बात करनी है और किसी ने सोचना है कि पॉलिसीज बने और पाकिस्तान सही सिमत पे चल पड़े, तो जमात इस्लामी समेत तमाम पॉलिटिकल पार्टीज जो चाहती हैं तो वो आए, बैठे, हुकूमत का वफद तैयार है, उनके साथ बातचीत करें। लेकिन अगर किसी ने महज सियासत करनी है तो आज की शटर डाउन के बाद ये कल फिर हड़ताल की कॉल दे दें। पर हुकूमत को कोई फर्क नहीं पड़ता, आप समझते हैं? हुकूमत को क्या फर्क पड़ेगा? टैंकर एसोसिएशन है, पेट्रोल पंप्स की बंदिश होगी, उसके अलावा आपके तमाम जो कारोबार जिंदगी है वो बंद हो जाएगा। मेरे ख्याल में इस पे पब्लिक को सोचना होगा कि कौन इस वक्त मुल्क को एक बचाव की रास्ते पर ले जाना चाहता है कि मुल्क की इकोनॉमी भी बचे, मुल्क की सलामती भी रहे, इदारे भी काम करें, और टैक्स नेट में आए बगैर आप कैसे चलेंगे? ये टैक्स के हवाले से मैं इसीलिए आज तंसीर साहब को भी बुलाया है। आप खुद देखें कि इस वक्त मैं खुद उस कमेटी का, स्टीयरिंग कमेटी का मेंबर हूं जो प्राइम मिनिस्टर ने बनाई है, कि इस वक्त तो हम फाटा में और पाटा में भी हम टैक्सेशन ला रहे हैं, जहां से पाकिस्तान बनने के बाद अभी तक किसी ने टैक्स नहीं दिया। रिटेलर्स को हमने बता दिया, बिजली के बिल नहीं देते वहां पे। जी, वहां पे बिजली के मीटर नहीं है। तो अब ऐसा पाकिस्तान चल सकता है? नहीं चल सकता। यहाँ के लोग ही फिर चीखते हैं कि हमारे बिल बढ़ रहे हैं, वहां पे कोई मीटर नहीं लगाता, वहां पे कोई पैसा, आम आदमी जो चोरी का भी बिल बात ही सारी है, वही बात है। अच्छा, एक बंदा चोरी करता है, एक बंदा टैक्स देता है, तो दोनों में हमें उसमें डिफरेंशिएट, मतलब आप ये समझते हैं कि ये मुतालबात पे मुज़ाकरात हो सकते हैं, लेकिन मुतालबात को मानने के हवाले से आप लॉजिकल ग्राउंड्स के ऊपर उनसे मुज़ाकरात करें? लॉजिकल ग्राउंड होंगे तो मानेंगे भी, हम मुतलक वल अनान नहीं है। ठीक है, मैं बात करूंगा आगे। बैरिस्टर आमिर हसन साहब, आपको खुशामदीद मैं दोबारा करना चाहूंगा, आप हमारे साथ ही हैं। ये बताइएगा कि हमने हर दौर में देखा है कि जब IMF के पास जाते थे, हमारे जो लायबिलिटीज बढ़ती थी, चाहे हम स्टील मिल्स की बात करें, चाहे PIA की बात करें, किसी भी महकमे की निजकारी की बात होती थी। आज हमने देखा है PWD के साथ साथ यूटिलिटी स्टोर्स को भी बंद किया गया। पॉलिटिकल भर्तियां होती रहीं हर दौर में, और वो इदारों के ऊपर लायबिलिटीज बनती गई। इसका नतीजा ये निकला कि आज इदारे, जो दुनिया को इदारे बना के दिए जिन इदारों ने, वो आज मुहताज होकर बैठे, उनको खत्म किया जा रहा है। आप समझते हैं कि जब आप लोगों का अपोजिशन होती थी तो आप लोग भी कोशिश करते थे कि निजकारी ना होने दें या इदारों को बंद ना होने दें, और आज आप हुकूमत में हैं, तो आप इस पे आज क्या बोलेंगे? जिस तरह PWD के लोग बैठे हुए हैं, अगर हम बात करें यूटिलिटी स्टोर्स के हवाले से, और जो हड़ताल हुई है उसको आप कैसे देखते हैं? बहुत शुक्रिया जी। देखिए, पहले तो ये बात समझने की जरूरत है कि पाकिस्तान के अंदर जितनी भी हुकूमतें आई हैं, उन्होंने दो मुआशी प्रोग्राम्स के साथ चलने की कोशिश की है। पीपल्स पार्टी को पे हमेशा इल्जाम जो लगते हैं वो ये हैं कि हम लोगों को, लोग कोई बाहर से तो नहीं लाते, पाकिस्तान के गरीब लोगों को रोजगार देते हैं, जिसपे हमारी हुकूमतें, हमारे वज़ीर आज़म मुकदमात का सामना भी करते रहे और बाइज्जत बरी भी होते रहे।
ایک معیشت یہ ہے کہ آپ غریب لوگوں کو روزگار دیں، ان پہ پیسہ خرچ کریں، اور ایک معیشت وہ ہے جو کہ اشرافیہ کی معیشت ہے، سرمایہ داری نظام کا جو بنیاد ہے کہ آپ امیروں کے اوپر مزید آپ سبسڈائز بھی کریں تو امیروں کو کریں، آپ سہولتیں بھی دیں تو امیروں کو دیں. کبھی بھی محکمے غریب آدمی کے بھرتی ہونے سے نہیں بیٹھتے. محکمے تب بیٹھتے ہیں کہ ایک طرف 100 بندہ غریب آدمی تنخواہ لے رہا ہے اور اس پہ ایک بندہ آ کے اس سے زیادہ بھاری تنخواہ پہ اور اللہ تللوں پہ لگ جاتا ہے. پاکستان غریبوں کی تنخواہوں سے نہیں لٹا، پاکستان اشرافیہ کی عیاشیوں سے لٹا ہے. تو وہی تو آج بھی مطالبات کیے دیکھیے جا کہ رہے ہیں کہ ان کی عیاشیاں ختم کریں نا، ہم سے ٹیکس لے کے یا ہم پہ بوجھ ڈال کے. عوام نے یہ کہا ہے یا پھر جو ہڑتال ہوئی ہے اس میں یہی بات ہو رہی ہے. آتم صاحب مجھے پہلے تو میں کہہ رہا ہوں کہ جو ملازمین ہیں، جیسے آپ نے یوٹیلیٹی سٹورز کی بات کی، یہ وہ یوٹیلیٹی سٹورز ہیں جو شہید بھٹو نے اس لیے کیے تھے تاکہ غریب لوگوں کو سبسڈائز وہاں سے بنیادی ضرورت کی چیزیں مل سکیں، اور ہر حکومت نے اسے استعمال کیا ہے لوگوں کو سبسڈی دینے کے لیے، بھلے وہ رمضان ہو، بھلے وہ عید پیکج ہو، بھلے وہ دوسری چیز ہو. اچھا، اب آپ ان لوگوں کو یکسر ختم کرنا چاہتے ہیں. مجھے کیا پاکستان کے اندر یہ جو اشرافیہ ہے، یہ جو تگڑے ہیں جو 70-80% کھا گئے ہیں پاکستان کا سرمایہ، انہیں نہیں سوچنا کہ انہیں مشاہروں کی ضرورت نہیں ہے، انہیں بڑے بڑے تنخواہوں کی سہولتوں کی ضرورت نہیں ہے، یہ بیوروکریسی کو بڑے بڑے گھروں کی ضرورت نہیں ہے، انہیں گاڑیوں اور پیٹرول کی ضرورت نہیں ہے. غریب کو تو 2 وقت کی روٹی اور چھوٹی تنخواہ والے کو آپ کہتے ہیں اسے نکال دیں اور ملک کی معیشت ٹھیک ہو جائے گی. پہلی بات اس پہ غور کرنا پڑے گا یہ کیا. دوسری، پاکستان کے اندر بالکل ہڑتالیں ہوں، سیاسی جماعتیں، پاکستان کا سب سے بڑا مسئلہ یہ ہے کہ نہ حکومت پہ بیٹھے لوگ، جو بھی حکومت آتی ہے نہ وہ سیکھتے ہیں، نہ اپوزیشن جو بھی اپوزیشن ہے وہ سیکھتی ہے. حکومت بھی انہی طریقوں سے ہینڈل کرنا چاہتی ہے جیسی کہ اس کی مخالف حکومت ہینڈل کرتی رہی ہے، اور اپوزیشن بھی وہی کردار ادا کرتی ہے جو کل تک حکومت میں تھی تو اپوزیشن سے اسے اعتراض تھا. اصل میں پاکستان کے اندر بہت بڑا مسئلہ یہ ہو گیا ہے کہ پولیٹیکل پولرائزیشن اتنی ہو گئی ہے کہ اب ہر ادارے کے اندر پولرائزیشن ہے شدید، آپ کی جوڈیشری تک یہ پولرائزیشن پہنچ گئی ہے. تو میں تو سمجھتا ہوں کہ اب پرانی قیادت کو اگلے الیکشن سے پہلے بتا دینا چاہیے کہ 70 کے پیٹے کے اوپر والے اب سیاست سے ریٹائر ہوں. یہ ان کے پاس ٹائم ہے، 2 سے 3 سال بیٹھیں، ملک کو کوئی حل دیں، اپنی ایگو سے باہر نکلیں. ملک کو اب کوئی حل دینا پڑے گا. یہ نہیں ہے کہ پاکستان کے اندر آئیں اور میرے ساتھ یہ ہوا، اس نے یہ کیا، میں اس کے ساتھ یہ کروں گا. اب یہ حل نہیں ہے. اور پاکستان میں 63% نوجوان ہیں. یہ اوپر والے یہ پیچھے ہٹیں گے تو پارٹیوں کے اندر 50-60s والے اوپر آئیں، 40s والے اوپر آئیں، قیادت سنبھالیں، اور نچلے جو نوجوان ہیں وہ آگے پاکستان کے اندر سیاسی قیادت کو سنبھال سکے. میں سمجھتا ہوں اس کے علاوہ حل کوئی نہیں ہے. ایک ڈائیلاگ کی ضرورت ہے. میں تو حیران یہ ہوتا ہوں ریکنسیلیشن کی ضرورت ہے، بلکہ ڈائیلاگ کی بھی نہیں. ٹھیک ہے، ریکنسیلیشن کی ضرورت ہے. ہم ہیں، اس کے باوجود ہم سیریس نہیں ہو رہے ہیں. ابھی بھی ہم نے آنکھیں بند کی ہوئی ہیں کبوتر کی طرح. یہ بڑی حیران ہوئی. جی بالکل، میں بڑھتا ہوں بیرسٹر عمیر خان نیازی صاحب کی جانب. اور آپ نے دونوں ہمارے مہمان شکا کی گفتگو سنی. دونوں اس وقت حکومت میں ہے. پیپلز پارٹی بھی جو موقف دے رہی ہے اور بڑا بیلنس ان کی بات تھی. آپ نے اختیار ولی صاحب کی بھی گفتگو سنی. عمیر صاحب، آپ کیا دیکھتے ہیں اس وقت عوام کی جو تکلیف ہے، عوام پہ جو بوجھ پڑ رہا ہے، جس طرح تاجر برادری، جماعت اسلامی کریڈٹ لے رہی ہے، ڈیفینیٹلی جو پہل کرتا ہے کریڈٹ اس کو جاتا ہے، ان تمام چیزوں میں آپ کہاں دیکھتے ہیں کہ اس ملک پہ عوام کے اوپر جو بوجھ ڈالا جا رہا ہے، تو یہ ہڑتالوں سے کوئی فرق نکلے گا؟ کچھ بات ان کی مانی جائے گی؟ جس طرح حکومت کی طرف سے تو واضح موقف آ گیا، جس طرح آپ نے ابھی گفتگو بھی سنی اختیار صاحب کی. ہاں جی، دیکھیں، ہڑتالیں تو ایک وے ہے، ایک میڈیم ہے کہ جو آپ کو پرابلم فیس کر رہے ہیں ان کو ہائی لائٹ کرنے کا، اور حکومت کا کام ہے ان کو ریڈریس کرنا. اب مسئلہ یہ ہے کہ اس وقت جو پرابلمز ہیں وہ اتنی ایکیوٹ شکل اختیار کر گئے ہیں کہ اس کو ریمیڈی کرنے کے لیے گورنمنٹ تیار نہیں نظر آ رہی. کیونکہ دیکھیں، ایک اگر عام عوام کے پرسپیکٹیو سے دیکھتے ہیں، آپ کا 72% ہاؤس ہولڈ کا ایکسپینس اتنا بڑھ گیا ہے کہ اس کا ایک مہینے کی چھوٹا سا سوال ایڈ کروں گا. آپ نے کہا کہ وہ تیار نظر نہیں آ رہی. از دیر اینی سولوشن؟ آپ سمجھتے ہیں وہ کر سکتی ہے؟ کیونکہ جو کنڈیشنز ہے جس حکومت کو جس طرح انہوں نے سنبھالا، آپ سمجھتے ہیں کہ اس کے بعد ان کے پاس آپشن ہے؟ انہوں نے جس وقت سنبھالا، انہیں گروتھ ریٹ 6% دیا گیا تھا. ٹھیک ہے، پی ڈی ایم 1 نے پھر سنبھال کے اس گروتھ ریٹ کو لے گئے نیگیٹو میں. ٹھیک ہے، آپ کے سامنے ہوا، آپ کے سامنے ٹیکسٹائل انڈسٹری بند ہو گئی. آج فیصل آباد کی صورتحال اٹھا لیں تو 1000 سے زیادہ ٹیکسٹائل یونٹ بند ہو گیا. ستارہ جس کا تصور ہی نہیں ہوتا تھا کہ بند ہوئے گی، وہ بھی آج بند ہو گئی. ایکسپورٹ کے آرڈرز آپ کے پاس موجود ہیں. بنگلہ دیش کے انریسٹ کے باوجود آرڈرز آپ کی طرف آئے، مگر آپ میٹ ود نہیں کر سکتے. کیوں نہیں
کر سکتے کیونکہ الیکٹریسٹی کاسٹ اتنی ہائی ہے. مطلب پرابلمس کو کور کو آپ ایشو کرنا ہی نہیں چاہ رہے, اور وہ پرابلم اتنے سیریسلی ملٹیپلائی ہو رہے ہیں کہ عام بندے سے اس کا روزگار چھنتا جا رہا ہے. دیکھیں سمجھ آتی ہے حکومت نے ٹیکس بیس براڈن کرنی ہے, اس نے کہیں نہ کہیں سے ریونیو ٹیپ کرنا ہے, مگر ریونیو ادھر سے ٹیپ کرنا ہے کہ جہاں اویلیبل ہو. یہ تو نہیں ہے کہ کاروبار زندگی بند کر دینا ہے. اب آپ کیا کرنا چاہتے ہیں؟ ابھی آپ نے یہ ہڑتال کا بیسیکلی مقصد کیا ہے؟ دیکھیں آپ ایڈوانس انکم ٹیکس وصول کرنا چاہتے ہیں, یا تو آپ کا ریفنڈ کا میکانزم پراپر ہو, آپ لوگوں کو گھر جا کے ریفنڈ دیں گے کل کو کہ نہیں دیں گے. آپ نے آج تو ٹیکس سارا کلیکٹ کر لینا ہے, اب جس بندے پہ ٹیکس لاگو ہی نہیں ہوتا آپ اسے کہتے ہیں 20,000 پر منتھ تم جمع کرائی جاؤ. بھئی اس کی اتنی پسلی ہی نہیں ہے, اس کی انکم ہی نہیں ہے, وہ کیا کرے گا؟ لوگ خودکشی نہیں کریں گے تو کیا کریں گے؟ بات ہے کہ عام عوام کو ہم اس حد تک فیسیلیٹیٹ نہیں کریں گے, کاروباری طبقے کو نہیں کریں گے اس ڈاؤن ٹرن میں, تو اور خطرناک صورتحال ہوگی. پلس اس چیز کو ملٹیپلائی کیا کر رہے ہیں آپ کی لا اینڈ آرڈر سچویشن. لا اینڈ آرڈر سچویشن کی وجہ سے آپ کی سپلائی لائنز ڈسٹرپٹ ہو رہی ہیں, کاروباری لوگوں کے لیے اور مشکلات ہو رہا ہے. ٹرانسپورٹرز ہی اٹھا کے دیکھ لیں, آج کوئی ٹرانسپورٹر اپنی گاڑی بلوچستان کے روٹ پہ بھیجنے کو تیار نہیں ہے. رات کے وقت سی پیک پہ کوئی ٹریولنگ نہیں ہو رہی کیونکہ آپ نے موٹر وے پولیس تک ودرا کر لی ہے. لیکن آپ کی جماعت پہ الزام آتا ہے کہ عدم پولیٹیکل سچویشن جو ہے, عدم استحکام جو ہے سیاسی اگر بات کی جائے تو آپ کی جماعت کی جانب سے, جس کی وجہ سے ملک میں اسٹیبلٹی نہیں ہو رہی, اکانومی کا جو پٹھا گول ہو گیا, دیکھیں معیشت ختم پولیٹیکل ہو گئی. اسٹیبلٹی کے ڈفرنٹ اینگل ہے. جو آپ یہ میں جس کی طرف پن پوائنٹ کر رہا ہوں یہ ٹیررزم کی وجہ سے ہے, کیونکہ آپ کا فوکس غلط ہے. آپ پولیٹیکل ڈسینٹ کو ختم کرنے کے لیے آپ نے سارے ریسورسز اس طرف لگا لیے. آج انڈیا آپ کے اندر گھس کے اپنے 20 سے 22 ٹارگٹ نیوٹرلائز کر لیتا ہے, آپ کو پتہ ہی نہیں چلتا. بلوچستان بلیڈ کر رہا ہے, آپ 12 گھنٹے یرغمال بنا لیا جاتا ہے, کسی کو کانو کان خبر نہیں ہوتی. دیکھیں ہمیں اپنی پرائرٹیز اس وقت ٹھیک کرنے کی, دیکھیں ملک ہمارا ہے. دیکھیں اگر اوور آل سیٹ اپ فیل ہوتا ہے, ملک فیل ہوتا ہے. ہم نے اس اسٹیج سے نکالنا ہے. ہم دیکھیں پولیٹیکل ڈسینٹ کو اس طرح دشمنی کی صورت میں نہ لیں. چارٹر آف اکانومی کر لیتے, جب شہباز شریف صاحب اپوزیشن میں تھے انہوں نے ہاتھ بڑھایا تھا کہ آئیے مل کے اس کو ٹھیک کرتے ہیں. چارٹر آف اکانومی تو دیکھیں جب آپ آئی ایم ایف سے لکھایا بجٹ لے آئے, بجٹ کا سٹیج تھی, آپ ایک پراپر ڈائیلاگ کر میں آپ کی سکتے تھے. حکومت کی بات کر رہا ہوں, جب آپ حکومت میں تھے اور وہ اپوزیشن میں تھے. ہم نے تو اپنی حکومت میں آپ کو ریکارڈ ریمیٹنسز دی, ٹیکسٹائل کی گروتھ, ٹیکسٹائل سیکٹر سے آپ $20 بلین لے رہے تھے, آج آپ کتنا لے رہے ہیں آپ بتا دیں. آج آپ نے جو چیز امپورٹ نہیں کرنی تھی وہ آپ نے امپورٹ کر لی. آپ کی کیا مجبوریاں تھیں بتائیں؟ آپ نے یوکرین سے ویٹ کیوں امپورٹ کی؟ آج آپ شوگر ایکسپورٹ کرنے جا رہے ہیں اور ایک فردر شارٹیج کریٹ ہوگی. مطلب کوئی بیلنس ہی نہیں نظر آ رہا کہ کرنے کیا جا رہے ہیں, کیا سمت ہے, اور اس چیز کا فیصلہ آپ کو رزلٹ کیا نظر آ رہے ہیں؟ ہڑتالوں کے نتیجے میں کچھ فائدہ ہوگا؟ یہ حکومت تو نہیں مان رہی, کوئی بھی نہیں کرتے رہے. ایف بی آر کو لچک دکھانی پڑے گی, ایف بی آر کو اپنا سٹائل ایف بی آر پہلے خود تو ٹھیک ہو جائے, وزیر اعظم تک نے بول دیا ہے. دیکھیں ایف بی آر کا مسئلہ کیا ہے, ایف بی آر کی آپ کلیکشن اٹھا لیں 95% انڈائریکٹ کلیکشن ہے. جب ڈائریکٹ دیکھیں آپ نے ایف بی آر میں انسپیکٹرز لیکیجز جو ہیں آپ اس کو تو دیکھیں, گراؤنڈ ٹو لیکیجز جو ہیں جو کلیکٹ ہوتا اور غائب ہو جاتا ہے اس کے اوپر بھی رپورٹ آ رہی ہے. یہ ہے نا, دیکھیں ایف بی آر خود جب پرو ایکٹیو نہیں ہوگی, جا کے چیزوں کو گراؤنڈ پہ نہیں دیکھے گی, ان چیزوں سے حل نہیں ہوگا کہ آپ بجلی کے بلوں میں, ٹیلی فون کے بلوں میں آپ ریٹیلر سے انڈائریکٹلی پیسے پہلے کلیکٹ کر لیں اور ملک چلائیں. میں آگے بڑھتا ہوں, میں تنصیر بخاری صاحب سے بات کرتا ہوں. تنصیر صاحب ہمارے مہمان شرکا کی آپ نے گفتگو بھی سنی, پولیٹیکل اینگلز بھی ہیں, ڈیفینیٹلی پارٹی کی ترجمانی بھی ہوتی ہے. آپ کیا سمجھتے ہیں کہ یہ آج جو ہڑتال اور جو عوام کا اس وقت جسے کہتے ہیں نا کہ آپ نے ایک جان خشک کر دی ہے, سانس اس کی نچوڑ لی ہے, بلکہ اگر کہیں ہوا اس کو میں لینا بھی اب مشکل ہوتا جا رہا ہے, کیا صورتحال نظر آئے گی آپ کو؟ تاجر برادری سڑکوں پہ, آپ کے تمام تاجر برادریوں کے, میں ایک تاجر برادری کی بات نہیں کر رہا, پھر اس کے بعد سیاسی جماعتیں, خاص طور پہ جماعت اسلامی کے مطالبات آئی پی پیز کے حوالے سے, کیا یہی طریقہ ٹھیک ہے کہ عوام پہ اتنا ہی بوجھ ڈالتے رہو اور انہی سے نچوڑتے رہو؟ جو ان کا مطالبہ ہے کہ اشرافیہ سے ان کی عیاشیاں ختم کراؤ, ہم سے ٹیکس مت لو. تھینک یو عاصم. اختیار ولی خان صاحب نے اپنے سٹارٹ میں بڑی پیاری بات کر دی کہ ہمیں جب سٹیئرنگ ملی تو روڈ جو ہے ان ایون تھا, یعنی ٹیڑھا میڑھا روڈ تھا, انہوں نے بارودی سرنگوں کا نام لیا تھا اس وقت. سٹیئرنگ ملی گاڑی کی, پی ڈی ایم آئی تھی, پی ڈی ایم سے, میں وہی بات کرنے, لیٹ می فنش نا, میں وہ کلیریفائی کر دوں آپ کو کہ انہوں نے کہا کہ جب ہمیں سٹیئرنگ ملی تو ہم سڑک پر ہی نہیں تھے. اچھا, سڑک پر نہیں تھے اس بات سے تو میں 100% ایگری کرتا ہوں, لیکن جب سے سٹیئرنگ لی ہے تو اس کو بھی تقریباً 30 مہینے ہونے والے ہیں. میں پی ڈی ایم 1 پی ڈی ایم 2 جو بھی وہ صورتحال ہے ان دونوں کو ایک جگہ لیتا ہوں. یہ تو ایک بات آ گئی, اور اس سے انکار نہیں ہے کہ صبح روز یہ کوشش کر رہے ہیں جتنی ان کی بساط ہے اس بگڑے ہوئے نظام کو سیدھا کرنے کے لیے. نظام بگڑا کیوں؟ آپ نے اپنے انٹرو میں کہا
अभी बैरिस्टर साहब ने भी कहा कि पॉलिटिकल अनसर्टेनिटी। आप मुझे आसिम ये बता दें, हम तो रोज़ जो टीवी लगाते हैं, कभी लिखता है कोई बानी पीटीआई कल रिहा हो रहे हैं, बानी पीटीआई ने एस्टेब्लिशमेंट से हाँ कर दी। जिस मुल्क में सुबह शाम ये वाली ब्रेकिंग न्यूज़ चलेंगी, कोई हुकूमत आए, कोई भी आ जाए, उसको बैठ के काम करने को ना मिले। मैं इनकी मिसाल दूंगा, आमिर भाई अभी मेरे साथ हैं इस वक्त, आसिफ अली जरदारी साहब के बारे में बड़ी बातें होती हैं, ही इज़ द लीडर ऑफ पाकिस्तान पीपल्स पार्टी। 2011 में सदर पाकिस्तान है इस वक्त, सदर पाकिस्तान भी हैं। 2011 में जब पाकिस्तान पीपल्स पार्टी की हुकूमत थी ना, मैं कहता हूँ पॉलिटिकल माइंड किसे कहते हैं, पॉलिटिकल आदमी किसे कहते हैं, जिसकी हाथ पल्स अवाम के ऊपर होता है। इन्होंने एक इनकम टैक्स का सेक्शन, मैं ये बात जोड़ने लगा हूँ आपके आज ताजरों की हड़ताल के साथ। आसिफ अली जरदारी की हुकूमत ने 2011 में इनकम टैक्स ऑर्डिनेंस में एक अमेंडमेंट की सेक्शन 236 में। 15 से 20 सेक्टर थे जिनको एडवांस टैक्स के जुमरे में लेके आए। आप बिलीव करें, उनको जब इन्होंने लेके आया, एक शटर बंद नहीं हुआ, एक दुकान बंद नहीं हुई। आज 13वां साल है वो लोग एडवांस टैक्स पे कर रहे हैं। एफबीआर की नाअहली को एक लम्हे के लिए साइड पे छोड़ दें, वो 2011 से एफबीआर उसी बेस के ऊपर शायद आज तक बिलियंस का टैक्स कलेक्ट कर चुका है। वो एक स्लाइड सी अमेंडमेंट क्या थी, वो सेक्शन में लिख दिया गया था कि ये जो अफराद हैं, इनको जो सेल्स की जाएगी वो इनके CNIC और रजिस्टर्ड नंबर पे की जाएगी। अच्छा, अभी इस दफ़ा सिंसेरिटी है, जाहिर है एक आपकी इकोनॉमिक इमरजेंसी की कंडीशन है, नो डाउट। इख्तियार वली साहब कह रहे हैं डिफ़ॉल्ट में चला गया था मुल्क, हम तो पता नहीं क्या क्या सोच बैठे थे कि अंधेरे हो जाएंगे, बिजली ख़त्म हो जाएगी। डिफ़ॉल्ट इसी को मेरा ख्याल है कहते हैं। क्यों इख्तियार वली साहब? बिजली नहीं होती, पेट्रोल नहीं होता, आप बैरून मुल्क से पैसे नहीं ले सकते, आपकी एलसीज खुलना बंद हो गई थी, आपकी दुनिया एक्सेप्ट नहीं करती, हो जाते हैं, जहाज जहां होते हैं वहीं रुक जाते हैं। ये उससे बचा के लाए। अब इस हुकूमत के अंदर मैं ये कहता हूं कि जो आपकी पार्लिमान होती है ना, हम क्यों कहते हैं हम यूके के गुलाम रहे इतना अरसा, वो कहते हैं कि यूके वाले अगर लिख देना कि इनका 1 साल का बच्चा वजीर आजम बन सकता है, तो दुनिया की कोई ताकत उसे रोक नहीं सकती, क्योंकि उनका कॉन्स्टिट्यूशन अनरिटन है और पार्लिमान सुप्रीम तरीन पावर है। किंग कैन डू नो रॉन्ग, लेकिन उसमें एक कंडीशन उनकी भी है कि वो मर्द को औरत और औरत को मर्द नहीं डिक्लेयर वो नहीं कर सकते। तो आप भी इस चीज को जरा ज़हन में रखें। वो वैसे मैं बताऊं आपको, मैं बताऊं उनका जो कॉन्स्टिट्यूशन है वो ये भी डिक्लेयर कर देगा, तो वो भी चलेगा। मैं जो इस तरफ लेके आपको आना चाह रहा हूं, इस हुकूमत ने ताजिर दोस्त स्कीम बनाई बड़ी सिंसेरिटी के साथ। बाज़ औक़ात आपको जो एडवाइजर मिलते हैं, यहीं से कंटिन्यू करता हूं, मैंने वक्फा लेना है, वक्फे के बाद इस बात को इस हल की जानिब बढ़ने की कोशिश करेंगे कि अगर हम अपने मामलात को सही करना चाहते हैं तो हमें सब बैठकर, सब जमातों को बैठकर, सबको बैठकर एक चीज़ तय करनी होगी मुल्क के वसीतर मफाद की खातिर, मुल्क के मुस्तकबिल के खातिर, कि हमें कौन सा रास्ता इख्तियार करना है। तनसीर साहब, मैं इसके बाद आपसे गुफ्तगू जारी रखूंगा, मैं लेता हूँ वक्फा, उसके बाद दोबारा मिलते हैं। वेलकम बैक नाज़रीन, एक दफ़ा फिर खुश आमदीद करते हैं। तनसीर साहब, मैं हल चाह रहा हूँ क्योंकि FBR का तो मामला खुल के सामने आ गया, सरजनिश भी हो रही है, जिसे कहते हैं ट्रांसफ़र एंड पोस्टिंग भी की गई, बहुत सारे लोगों के खिलाफ कार्रवाइयाँ भी शुरू हो गई हैं, वो तो एक फसाद की जड़ हमें नज़र आई। आप क्या समझते हैं कि किस हद तक और किस अंदाज में टैक्सेशन की जानी चाहिए, जो इनडायरेक्ट टैक्सेशन, डायरेक्ट टैक्सेशन और जो कुछ इसकी मद में बिजली के बिलों में, मतलब आप ये देखें कि आम आदमी जो है वो अपने ना सेहत, ना खाना, ना तालीम, सिर्फ बिलों को पे करने के लिए उधार लेके अपनी चीज़ों को बेच के ज़िंदगी गुजार रहे हैं। आसिम, मैं जो बात ब्रेक से पहले कर रहा था, बात यह है कि लेजिस्लेशन करते वक्त आपको पब्लिक इंटेंट को देखना होता है। मैंने जो आपको बताया कि पीपल्स पार्टी के दौर में 2011 में ये अमेंडमेंट आई और आज तक वो अमेंडमेंट इन फील्ड है, बल्कि इस गवर्नमेंट ने अब उसको एक्सपेंड करके ऑल कैटेगरीज पे कर दिया है। अच्छा, उस पर भी कोई हड़ताल नहीं हुई। ये जो ताजिर दोस्त स्कीम बनाई गई ना, इसके एडवाइजर नालायक थे, मैं ये आपको कैटेगोरिकली कह रहा हूं। आज आपका पूरा मुल्क शटर डाउन है। अच्छा, उसका क्राइटेरिया क्या बनाया? मैंने चैम्बर्स की मीटिंग अटेंड की, अपनी बार की मीटिंग, हमने FBR को बताया कि आप जो करने जा रहे हैं वो गलत कर रहे हैं। आप 30,000, 15,000, 60,000, 1,20,000 एडवांस टैक्स। इख्तियार वली साहब शायद मेरी बात ये पहुंचा सकें कि ये वो एडवांस टैक्स है कि जो आपने सिस्टम के थ्रू लेना है। अगर इंस्पेक्टर के थ्रू आप लेंगे तो फिर आपकी हड़तालें होंगी। उसकी वजह क्या है? आपके पिंडी इस्लामाबाद में कुछ एरिया ऐसे हैं कि जहां पर
ایک شاپ والا تو 60,000 60 سیکنڈ میں دے دے گا، اس کی دیوار کے ساتھ بیٹھا ہوا 60,000 60 دنوں میں نہیں دے سکتا، کیونکہ رزق من جانب اللہ ہے، اور انکم ٹیکس کا جو نارمز ہیں یا جو اس کی بیسز ہیں وہ اون انکم ہے، ناٹ اون فکسڈ رجیم. یہ بنا دیا گیا فکس رجیم، اوپر سے اس کو ایڈوانس ٹیکس ایڈجسٹیبل کر دیا گیا. اچھا اگر اس کو فائنلٹی میں لے جاتے اور ایک کیٹیگرائز کر دیتے کہ وہ لوگ جو کہ فکس رجیم میں آنا جاتے ہیں، ایک دفعہ میاں نواز شریف صاحب نے ایک اٹیمپٹ کی تھی، شاید اختیار ولی صاحب کو یاد ہو، 1996 میں وہ فکس سرٹیفکیٹ دیا گیا تھا، وہ ہاتھوں ہاتھ بکا تھا، اور وہ بسائیڈز دا ادر ٹیکس لیجسلیشن سے تھا، اور وہ آپ کا یہ جو آپ کا سرٹیفکیٹ تھا ٹیکس سرٹیفکیٹ 1996 میں ہماری نہیں 6 نہیں 4 یا 3 جو بھی تھا، یہ پہلے دور کی بات ہے، اس وقت فکس سرٹیفکیٹ 98 سوری مجھے یاد آ گیا، جو آخری دور تھا تیارہ سازش کیس سے پہلے کا، یہ اس وقت کی بات ہے. اچھا اب اس طرح کی جو سکیمز آتی ہیں نا، اب تاجر دو سکیم کو ہم اپریل سے مارکیٹ کر رہے تھے، مارکیٹ کرتے کرتے اس کا رزلٹ یہ نکلا کہ پورا ملک آج بند ہے. لیکن دوسرا اس میں تنصیر صاحب میں بات یہ کروں گا کہ انسینٹیو بیس بھی ہونا چاہیے کہ آپ دے تو رہے ہیں لیکن مل کیا رہا ہے، آپ عوام کو مل کیا رہا ہے، دے کچھ نہیں رہے آپ. عوام ہر چیز اپنے خود جسے کہتے ہیں نا خوراک کے لیے خود کرتا ہے، تمام سیکیورٹی خود کرتا ہے، ہیلتھ کے لیے خود کرتا ہے، تعلیم کے لیے خود کرتا ہے، تو ہمیں مل کیا رہا ہے؟ یہ بھی لوگ اب سوال کرنا شروع ہو گئے. میں اختیار ولی صاحب آپ کی طرف آؤں گا. ہم دے تو دیں، عوام دینے کے لیے تیار ہے، کچکول توڑنے والی مہم بھی نواز شریف صاحب کی ہمیں یاد ہے، لیکن اس کے بعد ملا کیا؟ آج ہم کیا عوام جو کچھ اپنا خون پسینہ لگا کے اور اپنے مطلب معذرت کے ساتھ املاک کو بیچ کے یہ کام پورا کرنے کی کوشش کرے گی تو اس کو کیا مل رہا ہے؟ ہم کیا دے رہے ہیں اس کو؟ سب سے پہلے دیکھیں، میں پھر بات وہیں سے شروع کروں گا کہ جب آپ آتے ہیں نا ایک ایسی بلڈنگ میں کہ جہاں پہ آگ لگی ہوتی ہے، تو آپ اپنی کوٹ اور استری یا کپڑے یا کوئی چیز کو ڈھونڈنے کی بجائے سب سے پہلے آپ آگ بجھانے کا بندوبست کرتے ہیں کہ میں اس آگ کو کسی طریقے سے بجھاؤں. عیاشی کی باتیں وہ بات کی ہوتی ہیں. ایک ملک کے ڈیفالٹ ہونے کا مقصد یہ ہوتا ہے کہ وہاں پر اگر خدا نخواستہ جو ملک ڈیفالٹ ہوئے ہیں، آپ تاریخ اٹھا کے دیکھ لیں، چیک کر لیں، وہاں پہ بجلی بند ہو جاتی ہے، گیس کی سپلائی بند ہو جاتی ہے، وہاں پہ ریل گاڑی بند ہو جاتی ہے، وہاں پر سڑک بند ہو جاتی ہے، وہاں پر بینک بند ہو جاتے ہیں. آپ کے پیسے اگر ان کے پاس ہیں وہ آپ کو نہیں ملیں گے، اگر کسی کے پیسے آپ کے پاس ہیں آپ کسی کو نہیں دے رہے ہیں، وہ لین دین رک جاتا ہے. جہاز جہاں پہ بھی دنیا میں آپ کے کھڑے ہیں وہ ادھر ہی رک جائیں گے، آپ کے شپس رک جائیں گے، بازار بند ہو جائیں گے کیونکہ لوٹ مار شروع ہو جاتی ہے، خوراک کی چیزیں ناپید ہو جاتی ہیں. تو ایسے حالات میں ملک ٹوٹتے ہیں. اور ہم نے جتنے مشکل فیصلے کیے ہیں جن کو غیر مقبول فیصلے کہتے ہیں، تو وہ اسی وجہ سے کہ ہم نے پاکستان کو ڈیفالٹ سے بچانا تھا. 2022 میں اپریل مئی میں جب سر وہ تو 22 کی بات چلی گئی نا، اب تو یہ حکومت کو بھی آئے ہوئے ٹائم ہو گیا نا، تو اس حکومت میں کیا کر لیا ہم نے؟ تو یہ تنصیر بخاری صاحب نے بات کی نا کہ ہمیں اتنا عرصہ ہو گیا، تو وہ 16 مہینے جو تھے جب ہم نے حکومت لی مئی 2022 میں، تو اس وقت ہمارا سب سے پہلا گول یہ تھا کہ ہم نے پاکستان کو بچانا تھا، کیونکہ جن کو حکومت سے نکالا تھا عمران خان نے اس وقت کہہ دیا تھا کہ پاکستان کے 3 ٹکڑے ہوں گے اور یہ ملک دیوالیہ ہوگا. وہ 16 مہینے پوری ری ڈائریکشن میں گزرے ہیں اور ابھی آپ دیکھ رہے ہیں کہ آپ گرے لسٹ سے پوزیٹو میں پہنچ چکے ہیں. وہ تو IMF کے کنڈیشنز کے ساتھ جیسے آپ کا ایگریمنٹ سائن ہوتا ہے آپ کو موڈیز اپنی رینکنگ میں ہائی کر دیتا ہے. اب اگر ہم بات کریں نا، جس طرح بخاری صاحب نے کہا، عمیر بھائی نے کہا کہ ٹیکسیشن کا نظام، ہاں ایک بات طے ہے، ہمارے طریقہ کار میں کوئی غلطی ہو سکتی ہے، اس میں کوئی خامی ہو سکتی ہے، لیٹس سٹ ٹوگیدر، لیکن ہماری نیت پہ شک نہیں کر سکتے. ہم وہ لوگ ہیں کہ ہم نے پہلے کر کے دکھایا ہے، ہم وہ لوگ ہیں، ہم نے JF-17 تھنڈر بنا کے دیا ہے، ہم نے سی پیک بنا کے دیا، ہم نے گوادر پورٹ بنا کے دیا، ہم نے اس ملک میں ایٹمی دھماکے کر کے دیے. ڈیفیسٹس ہیں جو اس ملک کو یہاں تک لے بیٹھے ہیں، جو سیاسی جماعتوں کے درمیان ہم ماضی سے دیکھتے آ رہے ہیں. جی بالکل، 1990 کی دہائی کی سیاست کی بھی بات کی جاتی ہے، آج بھی اس کا ادوار کے حوالے سے بات کی جاتی ہے، تو چہرے بدل جاتے ہیں، جماعتیں بدل جاتی ہیں، کام وہی نظر آتا ہے. میں بیرسٹر صاحب عامر حسن صاحب آپ سے بات کروں گا. ہم پاکستان کی سیاسی تاریخ کو اگر دیکھیں تو یہ جو 90 کی سیاست اور دہائی کی بات کی جاتی ہے کہ اس کو دہرایا نہ جائے، لیکن یہ چیز کبھی ختم نہیں ہوئی، جیسے نظریہ ضرورت نہیں کبھی ختم ہوا. جی بالکل درست فرما رہے ہیں. وہ منیر نیازی نے کہا تھا کہ
मुनीर इस मुल्क पे आसिफ का साया है या क्या है हाँ कि हरकत तेज तर है और सफर आहिस्ता आहिस्ता। बहुत खूब। तो मुसीबत ये है कि जब हम लोगों ने एक आगे बढ़ के और 90 की दहाई की सियासत को दफन किया और सीओडी आया, तो उसके बाद उससे भी ज्यादा नफरत अंगेज रवैयों के साथ सियासत में एक नई एंट्री हुई जिसने उसे उड़ा के रख दिया। जब लोगों ने बैठना सीखा, आइन में तरमीम करनी सीखी, एक दूसरे के बर्दाश्त करना सीखा, तो फिर ऐसे सियासी अनासर आ गए जिन्होंने कहा कि मेरी दहशतगर्दों से बात हो सकती है, सियासतदानों से नहीं हो सकती। मेरी सदर वजीर आजम से बात नहीं हो सकती, लेकिन आर्मी चीफ से हो सकती है। तो देखिए ये रवैये जो हैं, पहले अगर नुकसानदेह थे तो आज भी नुकसानदेह हैं। हमें ये समझते हुए, जैसे अभी बुखारी साहब भी फरमा रहे थे कि देखिए टैक्स भी आपको लगाना है, मुश्किल फैसले भी आपको करने हैं, और आम आदमी को आपको रियासत की तरजीह भी बनाना है। अब इसके लिए होती है पॉलिटिकल विजडम। अगर तो पॉलिटिकल विजडम हो तो इश्यूज रिजॉल्व होते हैं, और अगर पॉलिटिकल विजडम ना हो और सियासी फैसले इस तरह किए जाएं तो फिर इश्यूज बनते हैं, हर बात पे इश्यूज क्रिएट होते हैं। तो अगर पॉलिटिशियन इश्यूज को रिजॉल्व करने की बजाय इश्यूज को क्रिएट करना शुरू कर देंगे, तो फिर मुझे बताया कि इनका हल कौन लेके आएगा। यही हमारे पाकिस्तान की वजह है, और मैं इसी पे बार बार कहता हूँ कि ये नजरिया ज़रूरत को भी इस मुल्क में ख़त्म होना है। एक अच्छी बात है कि एस्टेब्लिशमेंट के अंदर एक एहतसाब का जो अंदरूनी निज़ाम है, मैकेनिज्म है, उसे बरूए कार लाते हुए एहतसाब शुरू हुआ है। हमारी जुडिशरी को भी चाहिए कि वो अपने अंदर उन लोगों को डिसऑन करे जिन्होंने LFO के तहत हलफ उठाए हैं। सिर्फ डिसऑन नहीं, मेरा ख्याल है कि अगर हम तारीख को दोहराएं तो फिर ऐसे लोगों को पिनलाइज करना चाहिए, चाहे वो जिस ओहदे पर भी रहे हों, जिन्होंने इस मुल्क के साथ और इंसाफ के साथ। आप तो बहुत बड़ी बात कर रहे हैं। मैं तो वो हूँ जिन्हें जुडिशरी ने सजाए मौत दी है और आज कह रहे हैं कि वो मुंह पे कालक थी, लेकिन इसके बावजूद मैं कह रहा हूँ डिसऑन ही कर दें तो बड़ा काम है। उनकी तस्वीरें उतार दें, उनके प्रिविलेजेस वापस ले लें और एक दफा वो बदनाम हो जाए। मैं नहीं कहता कब्र से उनकी लाशें निकालें और उन्हें फांसी दें, एटलीस्ट आप डिसऑन कर दें। इसी तरह एस्टेब्लिशमेंट डिसऑन करे जिन्होंने मार्शल लॉ लगाई है। इसी तरह पार्लियामेंट उन पॉलिटिशियंस को डिसऑन करे जो एस्टेब्लिशमेंट के कांधों पे लेकिन आमिर साहब, इस वक्त तो जजों की तादाद बढ़ाने के हवाले से, उनकी मुद्दत में तौसी करने के हवाले से, एक्सटेंशन देने की बातें की जा रही हैं, तरमीम की बात की गई, पहले डिनाई किया गया, आज वो कहानी खुल गई जब नेशनल असेंबली का एजेंडा सामने आ गया और उसके अंदर ही कहा गया कि हम तादाद बढ़ाने की कोशिश करेंगे। 23 जजेस की बात की जा रही है। आसिम भाई, इस पे असल में इशू ये है, मैं अगर कहूं कि हुकूमत गलत कर रही है तो वो फिर जो हालात है उसमें बेहतर नजर नहीं आएगी बात, क्योंकि ये एक तरफा काम नहीं है। अगर आपकी जुडिशियल पोलराइजेशन जितनी है, मौलाना साहब को मनाने तो सदर आसिफ जरदारी साहब ही गए हैं, चाहे आपके को चेयरमैन भी थे और सदर भी हैं इस वक्त पाकिस्तान के पीपल्स पार्टी के आला क़यादत। देखिए वो तो हम कोशिश कर रहे हैं पॉलिटिकल स्टेबिलिटी के लिए तमाम से। अब ये सिर्फ आईनी तरमीम की बात नहीं है, हमने तो सदर पाकिस्तान ने तो ऑफर की अपोजिशन को भी कि आइए बैठिए ऐवान सदर में, आप जनरल बाजवा के साथ बैठ के पसे पर्दा एक डील तो करना चाहते थे ना, जिसमें आप उसे आर्मी चीफ बना रहे थे। तो आप ऐवान सदर में बैठ के पॉलिटिकल स्टेबिलिटी के लिए काम क्यों नहीं करना चाहते? आप आगे क्यों नहीं बढ़ना चाहते? तो देखिए हुकूमत तो जवाब देगी जब जुडिशरी की तरफ से हॉस्टिलिटी होगी। अब जब जजेस आपको शक्ल से पता चल जाए कि ये किसका जज है, ये किसका जज है, गुड टू सी यू जुडिशरी हो, तो उसके बाद आप फिर हुकूमत कैसे, आपको हुकूमत रवैयों को और अपने इंप्रेशन को भी चेंज करने की जरूरत है। ठीक है, मैं आगे बढ़ता हूं। उमैर साहब आपकी तरफ आऊंगा। उमैर नियाज़ी साहब, आप बताइएगा बैरिस्टर साहब के हमें जो इस वक्त सूरत हाल नजर आ रही है, एक तरफ हम चाह रहे हैं कि जी एक इंसाफ का बोलबाला हो, दूसरी तरफ अपने मतलब के लिए हम चीज़ों को जो अज्यूम किया जा रहा है कि उनको चेंज करने की, डायमेंशंस को चेंज करने की कोशिश की जा रही है, तरामीम आ रही है। कैसे देखते हैं आप? देखिए, पर्सन स्पेसिफिक जब भी लेजिस्लेशन आती हैं वो स्टैंड नहीं करती और उनका नुकसान ही होता है। देखिए, जजेस की तादाद बढ़ाने से इस मुल्क में कुछ नहीं होने लगा। ओवरऑल आपको जुडिशल सिस्टम की रीवैम्प की ज़रूरत है, आपको अपॉइंटमेंट के तरीक़ेकार को बेहतर करने की ज़रूरत है। देखिए, क्वालिटी ऑफ वर्क देखना पड़ेगा। जो ओवरऑल प्रोसेस है, देखें एक जज दिन में काम ही 1.5 घंटे करता है या आधा घंटा करता है, दूसरा जज 7 घंटे काम कर रहा है, कोई मवाजना नहीं, क्वालिटी ऑफ वर्क की मॉनिटरिंग नहीं। ये जब तक इन चीज़ों को नहीं
करेंगे लोगों के कोर मसलों का हल नहीं होगा। देखिए हम ऊपर बड़ी बातें कर रहे हैं, मतलब बड़े पॉलिटिकल डिफरेंसेस चीज़ें को देख रहे हैं, मगर आम बंदे का जो डायरेक्ट डिस्पेंसेशन ऑफ जस्टिस के लिए तरस रहा है उसके लिए दाद रसी नहीं हो रही। और खाली सुप्रीम कोर्ट में तादाद बढ़ाने से क्या उसे रिलीफ मिलेगा? मसला तो नीचे है कि सिविल का मुकदमा देख लें, सालों साल अटका रहता है, नीचे फैसला ही नहीं होता। एक ज़मीन की तकसीम को आप बढ़ा लेते हैं, सुप्रीम कोर्ट तक वो जाती है। आम बंदे के वो मसाइल हैं जिसकी वजह से क्या हो रहा है कि आपका कोर्ट की रैंकिंग में नीचे है, जिसकी वजह से अल्टीमेटली क्या होता है कि इन्वेस्टर का भी कॉन्फिडेंस नहीं रहता। इन्वेस्टर भी इसको एज ए फ्रेंडली कंट्री नहीं देखता, और जब वो इन्वेस्टमेंट नहीं करता तो आपका रेवेन्यू भी नहीं जनरेट होता। पॉलिटिकली जो आप अपने कोर्ट्स के हवाले से जो मनूवरिंग की बात की जा रही है, इसको तो प्योरली ये कहा जा रहा है कि जी ये इस वक्त जो सूरत हाल है वो पॉलिटिकल मनूवरिंग है। पॉलिटिकल मनूवरिंग देखें, अभी तो चीज़ सामने आने दे। ये जो आप बिल का हवाला दे रहे हैं, अभी मैं इसको हतमी नहीं समझता। इसलिए नहीं समझता कि ये एक प्राइवेट मेंबर की तरफ से आया हुआ है और प्राइवेट मेंबर डे का एजेंडा था। जो गवर्नमेंट की तरफ आएगा वो इससे ज़्यादा ही जो है ना और ज़्यादा ग्रे एरिया को टच करेंगे। वो शायद चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान के अपॉइंटमेंट के आपके तो एक इत्तेहादी जो कि आपकी एक तहरीक शुरू हुई है उसमें तो वो उनको मनाने पहुंच गए। मैंने बात की ज़रदारी साहब, वो तो चलता रहेगा, नंबर गेम की बात है ना। उन्हें भी सोचना पड़ेगा। देखें इत्तेहादी भी वो उन्होंने अपना पॉलिटिकल इंटरेस्ट वॉच करना है, जाहिर बात है वो भी इस सिस्टम से एग्रीव्ड हैं तो वो इस तरफ खड़े हैं ना, बैठे हैं। उन्हें पता है कि इस जुडिशरी की वजह से को भी नुकसान हुआ है, उन्हें भी इलेक्शन कमीशन की वजह से नुकसान हुआ है। वो ओवरऑल चीज़ों को देख रहे हैं, वो अपने एंड से एवेल्युएट करेंगे और एट द एंड ऑफ द डे पॉलिटिकल डिसीजन तो होता ही होता है, मगर साथ साथ लोगों का भी आपने इंटरेस्ट देखना। जी बिल्कुल ठीक है, मैं वक्फा लेता हूँ, वक्फे के बाद दोबारा हाजिर होते हैं और इस पे और आगे एक और अहम मसला उस पर भी गुफ्तगू करते हैं। हम लेते हैं वक्फा। वेलकम बैक नाज़रीन, एक दफ़ा फिर खुशामदीद कहेंगे आपको। पीटीआई तकसीम का शिकार है और एनआरओ मांग रही है, इक़्तिदार के लिए एनआरओ मांग रही है, ये कहना है जनाब साहब तलाल चौधरी साहब का, पाकिस्तान मुस्लिम लीग नून के रहनुमा है। मैं यार आपसे पूछता हूँ जनाब वली साहब, आप ये बताइएगा जजेस के हवाले से तो डेफिनेटली जी वो मामलात के ऊपर मैं आपको भी फीडबैक लूँगा। तैयब वली साहब ये बताइए कि क्या आपको लगता है कि इस वक्त इमरान खान साहब या उनकी जमात इस चीज़ की मुतलाशी है कि उनको एक स्केप बोर्ड मिल जाए? यार ये बात मतलब इतनी ये सच्चाई तो एक सच्चाई होती है ना, ये इतना ये वो जिस तरह सूरज नहीं चढ़ा हुआ था वो उस तरह का एक सच है। ये बेचारे मतलब जो उनके फॉलोअर्स हैं वो बाहर बैठकर वो कुछ और सोच रहे होते हैं कि यार खान अंदर अकड़ गया है, वो उसने स्टैंड लिया है, वो कैदी जो है वो बादशाह बन के निकलेगा, ये करेगा वो करेगा। ये गुज़श्ता तलाल भाई ने जो बात की है ना, मैं खुद उसका विटनेस हूँ और जहाँ तक हमारी इन्फॉर्मेशन है मैं आपको बताता हूँ कि विटनेस किस चीज़ के? आपने आपके सामने कोई बात जो बात मैं करने लगा हूँ उसका 2 महीने से इमरान खान तरले कर रहे हैं कि किसी तरीके से मेरे साथ कोई डील करे, मेरे साथ मुझे कोई सेफ एग्जिट दे दे। वो पाकिस्तान से बाहर भी जाना चाहते हैं, वो आइंदा की सियासत में कोई इन्वॉल्वमेंट भी नहीं चाहते हैं, लेकिन उनके गुनाहों का बोझ इतना है, उनके गुनाहों का बोझ इतना है। और अभी कुछ चीज़ें और हैं जो अभी अभी और आनी है, जो अभी आश्कारा नहीं हुई है कौम पर, वो अभी मजीद निकलेंगी, वो आपको पता चल जाएगा कि इन लोगों ने इस मुल्क की बुनियादी असास के साथ और पाकिस्तान के वजूद के साथ इन्होंने क्या क्या खिलवाड़ किया है। इसलिए उनके साथ कोई भी डील करना या उनको एनआरओ देना, ये मेरे ख्याल में मादिर वतन के साथ और पाकिस्तान के साथ ये बड़ी ज़्यादती होगी। चीज़ों को एक बार कौम के सामने लाएंगे, दिखाएंगे। हाँ, जहाँ तक एनआरओ की बात है तो इसमें कोई शक नहीं है कि वो एनआरओ लेते लेते मांगते मांगते अब तो उनको उनकी कानों में सीटियां भी बजती हैं, उनको चिमटियां जो है वो चूहे दिखाई देने लगे हैं और अजीब अजीब वो बातें अब करते हैं। हालांकि ये हम सुनते थे कि बड़े मजबूत आसाब का बंदा है, ये कोई 5 साल तो ये उफ भी नहीं करेगा। तो आगे से वो पहला उनका जो मुतालबा था जेल पहुंचने के वक्त वो देसी मुर्गियों का था, वो भी पूरा कर दिया, वर्जिश का सामान भी दे दिया, साइकिल भी दे दी, एक बहुत बड़ा कंपाउंड भी बना के दे दिया। मुतालबे हैं इनके ख़त्म नहीं होते हैं। तो लेकिन एनआरओ इनको नहीं मिलेगा किसी भी सूरत जब तक कौम को हम पिक्चर ना लें। बिलफर्ज तो देगा कौन? जैसे उनके बारे में पूछा जा रहा था कि आपसे मांग भी नहीं रहे, आपकी जमात ये कहती थी जब मियां साहब की या शहबाज शरीफ साहब के हवाले से बात होती थी। जी अच्छा, नहीं वही बात है ना, सवाल यही आता है किन से मांग रहे हैं और कौन देगा? मैं बताता हूँ। इनके मांगने के दर जो है वो 2-3 हैं।
एक ये पॉलिटिकल लेवल पर आएंगे सियासी पार्टियों जिनसे से वो बात मुज़ाकरात करेंगे। करना चाहते हैं। मैं बता रहा हूँ ना आपको, 3 दरखास्तें ये दे चुके हैं आर्मी चीफ को, और वहाँ पे इन्होंने इतना कहा कि मैं आपके साथ और DGI के साथ मैं बैठना चाहता हूँ। उन्होंने इनको साफ एक बार नहीं 3 बार जवाब दे दिया कि वी डोंट नीड टू टॉक टू यू, हमें आपसे बात करने की ना कोई ज़रूरत है और ना ही हमारा ये डोमेन है। आपने अगर कोई बात करनी है पार्लियामेंट में जाएं और पॉलिटिकल पार्टीज के साथ बैठें। अब इनको NRO एक जो चाहिए वो 9 मई में चाहिए, दूसरा NRO जो इनको चाहिए वो जो इन्होंने फॉरेन अफेयर्स में पाकिस्तान के साथ जो बैक स्टेबिंग की है, साइफर वाला केस, साइफर के अलावा भी 1-2 चीजें और हैं जो मेरे वानी है ख्याल यानी है, जो इन्होंने पाकिस्तान की पीठ में और कमर में छुरे गोमते हैं। ठीक है, मैं चीजें अभी आएंगी। ठीक है, मैं उमर साहब से इसका जवाब लेना चाहूंगा। उसका NRO ये लोग जाएंगे, ये नवाज शरीफ से लेंगे, ये आसिफ अली जरदारी से मांगेंगे, फिर उसके बाद फिर बात। आपका क्या मौक़िफ़ है? पे तो जितनी बात कर लें मफरूज़ है कि बिल्कुल मफरूज़ है। देखें डॉन लीक्स और मेमो गेट वाले ऐसी बातें करें तो बंदा यही एक्सपेक्ट करता है। जिनके खुद प्लेटलेट्स डाउन रहे, ठीक है, वो इमरान खान को बात कर रहे हैं, जो खुद सऊदी अरेबिया रात की तारीकी में सारों को छोड़ के भाग गए, और आपने इसाक डार का रोना तो सुना होगा जेल में, ठीक है, तो वो बात कर रहे हैं। देखिए इमरान खान खड़ा है, उसको पता है 80% से ज़्यादा पॉपुलैरिटी है, उसे किस चीज़ का डर है? वो अपनी जगह पे खड़ा है, कायम दायम है, कोई प्रॉब्लम नहीं है। क्यों हमारे पास हम कोई कतर के दर पे देख रहे हैं या सऊदी अरेबिया के दर पे देख रहे हैं कि हमने वहाँ जाना है? ठीक है, हमारा मुल्क है, हम इधर रह रहे हैं और इधर ही रह के पॉलिटिकली अपना रास्ता निकालेंगे, और NRO की ज़रूरत नहीं है। ब्रॉडर कंसेंट NRO किसके लिए चाहिए होता है कि देखिए हमने मनी लॉन्ड्रिंग का कोई पैसा छुपाना है क्या? शहबाज शरीफ की तरह हमने $22 बिलियन का केस ख़त्म कराना है क्या? हमने अपने कर्जे माफ़ कराने हैं क्या? हमने हाइड पार्क के फ्लैट्स बचाने हैं? हमारे पास क्या है? ठीक है, एक पॉलिटिकल लीडर है, अपने विजन के साथ खड़ा है और उसी क्लैरिटी के साथ खड़ा है, और ये आज रिकॉर्ड कर लीजिएगा, ये जितनी हवाई बातें कर रहे हैं ये हवा उस एंड से निकली जा रही है। ये जो आप लोगों का जलसा या रैली जो थी, आपका जो भी एक फेस्टिविटी थी, उसको कैंसिल करने में सुबह 7:30 बजे कौन सहूलतकार थे? बिल्कुल यही तो पूछना चाहिए कि वो किसने कराई है, किसने अली अमीन को अप्रोच किया, ये सारी चीजें बिल्कुल सामने लाएं, करें। ठीक है, खान ने तो इन्हें कंसेशन दी है, खान ने बदले में कोई कंसेशन नहीं दी। मतलब किस वजह से? जो भी गया जिसने अप्रोच किया कि जी लॉ एंड ऑर्डर का ये मसला है, जो भी रिपोर्ट कोई ना कोई डील तो हुई होगी ना, ये तो जिसके बदले में ये कंसेशन मिल रही है ना कि सुबह 7 बजे किसने डिप्टी जेल सुपरिटेंडेंट को फोन करके अगेंस्ट जेल मैनुअल जो है ना, भाई बात यह कि आपने कंसेशन दी लेकिन उसके बदले में कुछ मांगा तो होगा? नहीं, कुछ भी नहीं मांगा। अगर मांगा है तो दिखाएं, जिस तरह इन्होंने कहा है कि जी आर्मी चीफ को 2 दफा 3 दफा लेटर लिखे, भाई लेटर ही प्लेस कर दें, कोई चीज तो देखें। मफरूजे पे बातें तो जितनी कर लें कि हम जी फला के दर पे चले गए, फला के, इस तरह तो नहीं होता। बात है पॉलिटिकली आपको शहनाज खान साहब का क्लियर पता है कि वो उधर ही खड़े हैं, किसी डील की तरफ नहीं देख रहे। 8 फरवरी का इलेक्शन रिग्ड इलेक्शन है, इस हिस्ट्री का रिग्ड इलेक्शन है, सीटें बिकी हैं, बाकायदा तौर पे बिकी हैं। जब तक वो इलेक्शन नहीं खुलेगा आपकी ट्रू रिप्रेजेंटेशन नहीं होगी, ना इस असेंबली के पास उस तरह का मैंडेट है। आप इस तरमीम को अपोज करेंगे जो जजेस के हवाले से आ रही है? करेंगे, 100% करेंगे। मौलाना साहब को मनाएंगे? 17 सीटों वाले किस तरह से तरमीम के हवाले से आप लोगों ने एग्रीमेंट किया था ना, मौलाना साहब को मनाएंगे? वो तो हम उनके साथ जी जी प्लीज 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 जी जी। देखिए उमर भाई को शायद 190 मिलियन पाउंड वाला केस भूल गया है, वो बैठे मैं इनसे पूछूंगा। हाँ, वो ये भूल गए हैं। दूसरा ये कहते हैं कि हमारा जुर्म क्या है, तो आपने GHQ पे हमला किया है, बस मैं आमिर साहब आपकी तरफ आऊंगा। पाकिस्तान रेडियो पाकिस्तान पे हमला किया है, सुप्रीम कोर्ट पे भी किसी ने हमला किया, वो सुप्रीम कोर्ट की याद 1997 की दिला रहे हैं आपको। दूसरा अगर ये बात करते हैं ना ये सुप्रीम कोर्ट की, तो उसकी सजा हम भुगत चुके हैं, अभी आपकी सजा भुगतनी बाकी है। अच्छा, बारी लगी हुई आपकी, बारी आपकी लग गई है। आमिर साहब, यहाँ पे तो सियासी जमातें अपना किया भुगतती रही हैं और आप लोगों ने भी भुगता है। आप क्या समझते हैं कि ये बजरी कहाँ जाके बैठती नजर आएगी आपको? देखिए हमने क्या भुगता, वो कहते हैं कि मट्टी की मोहब्बत 11 साल जरदारी साहब जेल में रहे हैं। हम मट्टी की मोहब्बत में हम आशुफ्ता सरों ने वो कर्ज उतारे हैं जो वाजिब बिल। देखिए यहाँ पे है कि किसी ने अदलिया के ऊपर कहा है, किसी ने कहा है किसी पे हमला करना फौज के ऊपर। हमें जब अदलिया और फौज ने मिल के फांसी भी लगा दिया और बेनजीर भुट्टो 30 लाख लोगों के साथ लाहौर में कैंट से गुजरती हुई मीनारे पाकिस्तान आई तो किसी पे हमला नहीं किया। हमने वो 3 फुट 3.5 फुट कद का एक जज था जिसने माना कि मैंने भुट्टो साहब को गलत फांसी दी है, हमने उसका गिरेबान नहीं पकड़ा। तो देखिए पाकिस्तान के अंदर एक वो सियासी जमात है जिसने सारा जुल्म बर्दाश्त करने के बावजूद
ریاست کو چیلنج نہیں کیا. اور پھر آج وہ ایک سیاسی شخصیت ہے جس سے پچھلی 4 دہائیوں میں سب سے زیادہ بدنام کیا گیا ہے, جس کی کوئی اوقات بھی نہیں ہوتی تھی, وہ بھی اٹھ کے تو تکار میں آصف علی زرداری صاحب کے بارے میں بات کرتا تھا. 14 سال جیل میں رہے ہیں اور ابھی تو کسی کا سال بھی پورا نہیں ہوا. تو ان کی زبان کے کاٹنے کا تعلق کس جماعت سے تھا؟ وہ کون سی جماعت تھی؟ جس سے بھی تھا. ہم جب معاف کر دیں تو پھر اس پہ تو نہیں نا باتیں کی جاتی ہیں. اعلیٰ ظرف لوگ جب کسی کو معاف کر دیں, عامر صاحب جب اعلیٰ آپ کی گفتگو پہ مجھے شعر یاد آ رہا ہے, اگر اجازت ہو. ارشاد. ابتدائے عشق ہے روتا ہے کیا, آگے آگے دیکھیے ہوتا ہے. شعر آپ نے ان کو سنایا, اشارہ آپ کا ان کی طرف تھا. جی میں یہ بات کر رہا ہوں, بالکل اختیار صاحب نے درست فرمایا کہ دیکھیے اپنے رویوں میں ستاروں سے آگے جہاں اور بھی ہیں, اور ابھی عشق کے امتحان اور بھی ہیں. پرانی باتیں نہ یاد کرائیے گا, آگے چلتے اور میں امتحان فوراً بھی ختم ہو جاتا ہے. جی عامر صاحب, خیر منا کے رکھے. جی میں سمجھتا ہوں کہ وہ شخص جس نے 14 سال جیل کاٹی ہے, لیکن اس میں یہ جرت ہے کہ جنہوں نے جیل میں رکھا اسے بھی معاف کرے, اور جو کہتا تھا کہ میری بندوق کے نشست پہ ہے اسے بھی معاف کر کے, تو ایک آج وہ خوش قسمتی سے پاکستان کی ریاست کا صدر پاکستان ہے, جس نے بندوق کی نشست پہ رکھا ہوا تھا, نشانے پہ, بندوق کے نشانے سے ڈر رہا ہے. نشانہ وہ نشست ہی کہا تھا نا, شست ہوتی ہے, انہوں نے نشست کہا تھا. اچھا ہاں جی, تو انہوں نے آج وہ چوہوں سے ڈر رہے ہیں, لیکن ہم تانا زنی نہیں کریں گے جب کوئی مصیبت میں ہو. ہم یہ کہیں گے آگے بڑھیں, پاکستان کو اپنی نفرت میں ابتدائی ہوتا ہے کیا, آگے آگے دیکھیے. میں روتا کا لفظ استعمال نہیں کروں گا, ہوتا ہے کیا میں کہوں گا. چلیں ٹھیک ہے. آپ عامر صاحب, انہوں نے بڑی بات میں بیچ میں پھر اس پہ ایک آخری شعر پہ بات ختم کرنے دے, اختیار ولی صاحب کی محبت میں انہی کی نظر, کہ پہلی آواز پہ لبیک کہا جاتا ہے, زیادہ عشق میں مڑ کر نہیں دیکھا جاتا. ہم تو وہ لوگ. میں کوئکلی صاحب آپ کی طرف آؤں گا. اس پہ دوسرا شعر یاد آ گیا ہے, لیکن ہم لاسٹ منٹ موسم بہت پیارا ہے, شاعری بعد میں کرتے ہیں, اس کو تھوڑا سا کمپوز رکھیے. میں اختیار ولی صاحب کی بات کو ابھی کنکلوڈ کر دوں, انہوں نے سٹارٹ کی تو بیچ میں رہ گئی. یہ بیت بازی ہو جائے گی پھر. بانی پی ٹی آئی جو ہے, میں آپ کو بتاؤں ایز اے نیوٹرل مجھے لیجئے گا, وکیلوں میں نیوٹرل, جی نیوٹرل. میں بتاؤں ان کی جو نگاہ ہے نا, ایک یو ایس اے کی طرف ہے اور ایک گیٹ نمبر 4 پہ ہے, اور یہی اس ملک کی تباہی کی وجہ ہے. میں آپ کو یہ اوپن کہہ رہا ہوں, مسلم لیگ نون نے کہا آ کے بیٹھ جاؤ, نواز شریف نے کہا کہ آپ بھی کل کنٹینر پہ آ جاؤ گے, نہیں مانے. ابھی تک وہ کہتے رہے کہ آ جائیں ہمارے, وہ کہتے ہیں نہیں گیٹ نمبر 4, گیٹ نمبر 4. جو فرشتوں کی حکومت آئی تھی, میرے بھائی کہہ رہے تھے 6%, ریکارڈ کی درستگی کے لیے 6% نہیں تھا, نیگیٹو 0.9% پہ تھی گروتھ. اس وقت پہ 6% کی کوئی گروتھ نہیں تھی, نہ ابھی تک اٹھ پائی ہے اس وقت سے. یہ میں آپ کو اکنومیکل سروے اس پہ ایک نشست رکھ لیں گے جی, ثبوت کے ساتھ آگے. یہ 60 روپے کا ڈالر 180 پہ آیا تھا, 60 روپے کا ڈالر بتا رہے ہیں کہ 180 پہ. آخری بات کر دوں, ججز کی جو آپ بتا رہے ہیں 23 نہیں 46 کر دیں. بیرسٹر دانیال ہے, ینگ بیرسٹر ہے, ایم این اے ہے, اس نے یہ قرارداد پیش کی ہے. وہ میرا دوست ہے, اور اسے میں نے کہا تھا کہ ذلیل ہو رہا ہے غریب آدمی عدالتوں میں جا کے. مسائل ایسے انصاف نہیں مل پا رہا. بہت بہت شکریہ تنصیر صاحب, بہت بہت شکریہ اختیار صاحب آپ کا, عامر صاحب آپ کا بہت بہت شکریہ, عمیر بھائی آپ کا بہت بہت شکریہ. ناظرین پروگرام کا وقت ختم ہو جاتا ہے, میں چاہوں گا آپ سے اجازت. اللہ نگہبان.